सकसित ज्वजलपा नापं लसकुस दु। थौंया 118काःगु नेवाः म्युद्वः ज्वनाः थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वया। थौं नेपाल संवत् 1143 अनलाथ्व एकादशी खः। अथे धइगु 2080 साल श्रावण महिनाया 27 गते सञ्चरबार। सञ्चरबारपतिं फेसबुक व युट्युबय् पोस्ट जुइगु थ्व नेवाः म्युद्वलय् न्यंमिपिनि प्रतिक्रिया नापं थीथी म्ये व छकू निकू उगु थुगु खँ न्ह्यब्वयाच्वनागु सकसिनं स्यूगु हे जुल। न्यंमि पासापिं, थौंया ज्याझ्वः छपु बाह्रमास म्येपाखें न्ह्याके। बाह्रमास धाल कि 12 महिना न्ह्याबलें नं हालेत्यू म्ये खः। मेगु ऋतु म्ये थें ऋतु ऋतु जक हालेमाः धइगु थ्वया बार मरु। थौं अज्याःगु छपु बाह्रमास म्ये हायेकेत ज्वनावयागु खः। थ्व म्ये छु महिनाय् छु छु स्वां ह्वयाच्वनी धइगु कनातःगु दु। म्ये स्वांया बखान यानातःगु जूसां म्ये छम्ह ल्यासे मय्जुं थःगु जासि वःगु यौवनया कारणं थःगु मनय् दनावःगु मनोभावयात ब्वयातःगु दु। मय्जुं थःगु मनया भाव नाप स्वांया खँ दुथ्याकातःगु जुल। हायेकेत्यनागु म्ये चैत्र महिनानिसें न्ह्याकातःगु दु। म्ये रेकर्ड भचा बांमलाःगुलिं म्येगु भचा त्याजिक थें थुइके थाकु। उकिं ब्वनाः न्यंकेत्यना। नापं थुकी छु छु स्वां दुथ्यानाच्वंगु दु धइगु नं झीसं सीके। गुलित फसाद बियेत्यना कृष्ण, दर्शन बिव जितः करुणा तयाव। चैत्रस अजू स्वां ह्वयाच्वन वनसं, वैशाख चुवा स्वानं गुलाफ वचु स्वां, जासि वल सिमाया वसन्तया यौवन, गथे सह याये प्रभु छि बिना नं हे। ज्येष्ठस चमेली चस्वानं जिल स्वां, अषाढ सिनाज्या ह्वयाच्वन चम्पा स्वां, ग्रीष्मया ताप नं सह लपय् मफया, यानाबिव प्रभु छिं शीतल नना नं रे। श्रावण मास सुकुन्दर राज, भाद्र व पलेस्वानं उफोल चौवस्वां, वर्षाया ऋतुस न्ह्यावल समुद्र, मिखास ख्वबि हाल छिगु विरहनं रे। आश्विन तुलसी लवं जिफ स्वानं, कार्तिक ज्ञान थकुं गोदावरी स्वानं, शरद ऋतुस चन्द्रमाया तेजनं उइनि थें न्यल प्रभु छिगु विरहनं रे। ल्यं दनिगु मेगु निगू अन्तरा छिसं चाहिँ नि म्ये हे न्यनादिसँ। थ्व पुलांगु म्ये जुयाः थ्वया च्वमि सु धइगु सी मरु, नापं लय् सुनां तयातल धइगु नं सी मरु। तर थ्वया म्ये ताल लं धकाः च्वयातःगु दु। हायेकेत्यनागु म्ये कमला स्थापितया सलय् खः। थ्व म्ये मदिक्क ज्याझ्वः न्यनाच्वनादीम्ह किरण खड्गी भाजुं थीथी सिसबुसय् म्ये दुथें तुं थीथी स्वांया नां दुगु म्ये नं दु। थथे थीथी स्वां दुथ्याःगु पुलांगु म्ये छपु इनाप यानाच्वना धकाः वय्कलं इनाप यानादीगुलिं थ्व म्ये हायेकेत्यनागु खः। थ्व म्ये वय्कः नाप सकल न्यंमि पासापिन्त देछायाच्वना। आः न्यनादिसँ थ्व हे म्ये। गुलित फसाद बियेत्यना कृष्ण, दर्शन। न्यनादिल छपु पुलांगु लोक म्ये। म्ये धुंकाः वंगु 110 दय्कूगु नेवाः म्येज्वः न्यनाः लाइक नापं थीथी कथंया सांकेतिक स्टिकर छ्वयाहयादीपिनिगु नां ब्वने। दक्वसिबय् न्हापां रमेश कपाली, सुदेश लाकार, कान्छा भाइ कोजु, रवि जोशी, रत्नमाया जोशी, हरिकृष्ण बिन्दुकार, रवि जोशी, रेशव जोशी, रत्नमाया कुलु, किरण खड्गी व गीता खड्गी। थथे हे वंगु ज्याझ्वः सेयर यानादीपिं थुकथं दु। सुदेश लाकार, नरेश श्रेष्ठ, मदनमान राजभण्डारी, रमेश कपाली व नरेश यम श्रेष्ठ। ज्याझ्वः लाइक, कमेन्ट व सेयर यानादीगुलिं छिकपिं सकसित सुभाय् दु। लिपा नं थथे सहभागी दयाच्वनी धइगु मनंतुना। आः थ्व धुंकाः कमेन्ट ब्वनेगु पाः वःगु दु। वंगु ज्याझ्वलय् दुथ्याके माःगु निगू कमेन्ट त्वःफुनाच्वंगुलिं थौं चाहिँ उगु कमेन्ट चाहिँ दुथ्याकाच्वना। उखुन्हु चाहिँ थुके चाहिँ कमेन्ट दुथ्याके मखंगुलिं क्षमा फ्वनाच्वना। न्हापां त्वःफ्यूगु निगू कमेन्ट स्वये। दकलय् न्हापांगु कमेन्ट दु त्वःफ्यूगु पति रवि शाक्य, वय्कलं च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तराजजु, नांजाःम्ह व लोकंह्वाःम्ह तारादेवीजुया बौद्ध म्ये तसकं मार्मिक अले सेन्टिमेन्टल जूगु ताया। नापं तसकं यल। म्येया निंतिं यक्व सुभाय् देछाया। ज्याझ्वः न्यनाः तसकं न्ह्याइपु ताल, यक्व सुभाय् दु धकाः च्वयादीगु जुल। मेगु त्वःफ्यूगु कमेन्ट दु रोशन श्रेष्ठजुयागु। वय्कलं थुकथं च्वयादीगु दु। न्ह्याबलें थें ज्याझ्वः बांलाः जू, कमेन्ट यायेगु तापात धकाः धयादी मते। नियमित कथं ज्याझ्वः न्यनाच्वनागु दु। यक्व कमेन्ट यात कि द्वाली धकाः इलय् ब्यलय् जक कमेन्ट यानाच्वना। नेपालभाषाया ऐतिहासिक म्ये, गुलि त बांलाः नेपालभाषा धइगु म्ये इनाप याये म्वायेक बारम्बार न्यने दुसा ज्यू। उखुन्हुपाखें न्हू पुस्ताया म्ये दुथ्याकादीगु नं तसकं यल। कपिराइटया समस्यां यानाः छितः ततमत क्यनीगु खँ न्यनाः दुःख ताः। तर छिसं विकल्पय् न्यंकादीगु म्येत नं साप हे ल्वःवने फुसे च्वं। ज्याझ्वलय् मय्जु प्रस्तोता छम्ह नं तने फुसा बुलुं छिम्ह उत्तराधिकारीत नं तयार जुयावनीगु खइ ला धकाः मतिइ वयाच्वंगु दु। रोशन भाजु, तःन्हु लिपा कमेन्ट ब्वने दयाः लय्ताल, कमेन्टया लागि सुभाय् दु। दक्वसिबय् लिपांगु झ्वलं मनय् थिल। थथे सुझाव बीपिं तसकं म्हो। छम्ह मय्जु नं तनीगु व बुलुं उत्तराधिकारी नं तयार जुइगु खँ नं मनय् थिल। मतिइ हे मलूगु व, तर मनय् गनं गनं थानाच्वंगु खँ थें ताः थ्व खँ जितः। कोभिडया इलय् लच्छि ज्याझ्वः दिके माल। थज्याःगु अवस्थाय् दिके मवय्केत सुं छम्ह दःसा ज्यू खः। थ्व जिगु लागि छगू न्हूगु हे बिचार जुल। स्वये, थुकिपाखे गथे न्ह्याइ। सुभाय्। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट दु, मदनमान राजभण्डारी। वय्कलं थुकथं च्वयादिल। ज्वजलपा शान्तराजु, म्ये ज्वः 117 पूवंक न्यना बांलाः ताल। उकिसनं म्ये दथुइ दथुइ वइगु विभिन्न मनूपिनिगु बिचाः झन च्वछाये बहःजू। हानं छिगु प्रस्तुति झन हे बांलाः। छि गबलें त्याना मजुइमा, कार्यक्रम न्ह्याबलें न्ह्यानाच्वनेमा धकाः च्वयादी थें तुं राजेन्द्र बी श्रेष्ठजुं भिं सुथ ज्वजलपा शान्तराज दु धकाः च्वयादीगु जुल। अले थ्व धुंकाः रेशव जोशीजुं प्रेमध्वज प्रधानया म्ये छपु नं इनाप यानादीगु जुयाच्वन। रेशव जोशीजु, छिगु इनाप कथं प्रेमध्वज प्रधानया छपु पुलांगु रक एन्ड रोल म्ये हाय्के त्यना। थ्व म्ये नेपाःया न्हापांगु रक एन्ड रोल म्ये धाइ। थ्व धुंकाः खय् भाषाय् नं थज्याःगु म्ये छपु पिहां वःगु खः उबलय्। आः हाय्के त्यनागु म्ये च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ, संगीत व सः प्रेमध्वज प्रधान खः। न्यनादिसँ। पिलि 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 पिलिक्क पलपसा त्वल, छजक स्व पुलुक्क किपालु सन मन मिलिक्क। पिलि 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 पिलिक्क पलपसा त्वल, छजक स्व पुलुक्क किपालु सन मन मिलिक्क, छंके थःजि खन थें जुल, जुल। लाला लुलु, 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 लाला लुलु। खिउँगु थ्व गल्ली मतच्या थें छं वयेवं झलमल जुल। कंचालं जक जाःगु ला हे छं न्हुइवं मखमल जुल। छन्त स्वयाच्वनाबलय् ओहो, मनगुया मतलब थुल। छ ला जिगु नुगःया कुचा थें जुल। एल खत एल उलि थुलि मदय्क हे एल। लाला लुलु, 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 लाला लुलु। छन्त स्वया थें न्हिले मरुसां मिखा हे मरु थें जुइ जिल। छ वनेवं जिगु धुकुधुकु नं तक्क जुइ थें ग्याः जिल। लुचु लुचु सखुंचिया पला, दासि दासि वःका छंगु म्हला। छन्त स्वस्वं काल धेधे तुल जिल। एल खत एल उलि थुलि मदय्क हे एल। पिलि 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 पिलिक्क पलपसा त्वल। छजक स्व पुलुक्क किपालु सन मन मिलिक्क, छंके थःजि खन थें जुल। न्यनादिल छपु पुलांगु म्ये। आः म्ये धुंकाः माणिक शाक्यजुया चाहिँ नि कमेन्ट स्वये। वय्कलं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा दाइ, ज्याझ्वः क्वचाय्क न्यना। रविन्द्र वीर बज्राचार्य मखु, शाक्य खः। वय्कः भाजु यलय् नःबही थ्याकाय् च्वंम्ह खः धकाः चाहिँ नि माणिक शाक्यजुं चाहिँ नि च्वयादीगु दु। माणिक शाक्य भाजु, ख्वबि त्याये काये म्वायेमाःगु जिन्दगी म्ये भिडियोय् गायक रविन्द्र वीर बज्राचार्य धकाः च्वयातःगुलिं अथे च्वयागु खः। वय्कः थ्याकाय् च्वंम्ह धकाः म्हस्यू, जानकारी बियादीगुलिं छितः यक्व सुभाय् दु। थ्व धुंकाः रमेश कपालीया कमेन्ट थुकथं दु। नेवाः म्ये ज्वः 117 न्यनाच्वनादीपिं, म्ये ज्वः लाइक, कमेन्ट व सेयर यानादीपिं नाप म्ये छ्वया हयाः हःपाः बियादीपिं सकसित जिगु ज्वजलपा दु। वंगु ज्याझ्वलय् कैया बारे कनादिल। झीसं न्यनागु कैत जिं स्यूकथं स्यःकै। थ्व कैत गनं गनं सिनाकै नं धाः। थथे हे खिचाकै, तःकै, म्हुतुम्हुतुकै वा ख्वःतःधंकै, भ्वसकै, तिंतिंकै, जनैकै, चःतिकै, औकै, धिकेकै, अलःकै, भुजिंकै। थ्व भुजिंकै धइगु भुजिं खां न्याःगु धकाः म्ह छम्हं फतः फतः वयाः चासुइ, अले जालचां म्हय् बुयाः स्वानय् क्वय् पिने तक अप्पां त्यय्का तइ धकाः च्वइदीगु दु। नापं मेमेगु नं दु जुइमाः। थ्व कैया अलावा नेपाल भाषाय् झीसं छ्यला वयाच्वनागु छुनाखँ व धापलां ख्याःया बारे कनादीगु खँ नं झीसं लुमंका तये बहःजू। अथे जुयाः जिं नं निगू छुनाखँ न्ह्यब्वयाच्वना। अगःचा मालाः देगःचा लू। थुकिया अर्थ थथे खः, भतिचा जक दःसा गाःथाय् यक्व दइगु वा झन हे बांलाइगु। थुकियात थथे छ्यलेगु याइ, व मनुखं ला अगःचा माला जुलं देगःचा हे लुइकल का। थ्व धुंकाः मेगु पति दु, हल हल फसि क्वाः। थुकिया अर्थ व हे छता खँ निकः स्वकः द्वहरे तेह्रे यानाः हालाच्वनीगु। थुकियात थथे छ्यलेगु याइ, गुलि जक व हे व हे खँ ल्हानाच्वंगु, भ्वजय् हल हल फसि क्वाः थें का। अले धापलां ख्याः हालेगु ला थन धयादिल। न्हापा मचाबलय् ध्यबां कय्काः वा आपाः कुचायात कय्काः म्हितीगु छगू नेवाः कासाय् भतिचा ढिला यानाः तुति निपलाः स्वपलाः न्ह्याः वनाः ध्यबायात कय्केगु वा आपाः कुचायात कय्केगुयात नं धापलां कायेगु धाइ। थ्व थौंकन्हय् मसी धुंकल, छाय्धाःसा थज्याःगु कासा मम्हिते धुंकल। थ्व जुल झीसं स्यूगु व म्हिता वयाच्वनागु खँत। वंगु म्ये ज्वः ल्याः 117य् मदन दाइया स्यःकैया म्ये, योगेश दाइया मतिनाया म्ये, संगीता शाक्यया आसकुति म्ये, विजेन्द्रजुया मतिनाया गजल, फतिमान दाइया गजल, जुजु बज्राचार्य व संगीता शाक्यया युगल म्ये धुंकाः जिं मचाबलय् न्यनागु बिरोहनं भय्ब्यूगु म्ये न्यने खनाः यक्व यक्व हे लय्तायाच्वना। वंगु ज्याझ्वलय् विजेन्द्र चवलया जीवनया छुं ई छलिसे हनागु दु व जुजु बज्राचार्य नाप संगीता शाक्यया फय् खःचा थें तापाकं वइगु थ्व मन व नेपाः देय् तिनिख्यलय् भ्वाथःचागु छगू बलिचा धाःगु पति म्ये जितः तसकं यल। थज्याःगु न्हापा मन्यनागु म्ये हानं हानं न्यने दयेमा धकाः आशा यानाच्वना। नापं साहित्यकार दाजु केदार श्रेष्ठया नायक अमिताभ बच्चन व गायक किशोर कुमारया बिचय् वःगु पःखाःयात गथे थुनाः छ्वल धइगु तिसु नं यक्व हे न्ह्याइपु धाल। लिपा नं थज्याःगु तिसुया आशा यासें थौंयात थुलि हे, बाकि हानं मेगु वालय् नापलाये। जय मांभाय्। रमेश कपालीजुया कमेन्ट धुंकाः रमेश मानन्धरया इनाप म्ये न्यने। वय्कलं रेखा शाक्यं च्वयाः सुमन कपालीं लय् चिनातःगु सपनाश्रीया म्ये इनाप यानादीगु खः। थ्व म्ये रमेश मानन्धरजुं छ्वयाहयादीगुलिं जिं मालाच्वने म्वाःल, जितः अःपुल। थुकिया लागि वय्कःयात सुभाय् बियाः थ्व म्ये वय्कःया नामय् हाय्के त्यना। ध्वः छध्वः रेखाया स्वइगु नुगलय् की गथे। ध्वः छध्वः रेखाया स्वइगु नुगलय् की गथे। ध्वः छध्वः रेखाया स्वइगु नुगलय् की गथे। प्रेम रूपी थ्व हे ध्वलं, प्रेम रूपी थ्व हे ध्वलं स्वइत जिं प्रेम रूपी थ्व हे धुन, प्रेम रूपी थ्व हे धुन। स्वइत जिं चिगथि ध्वछधौ रेखाया, स्वइगु नुगलय् किगथि ध्वछधौ रेखाया, स्वइगु नुगलय् किगथि। आः ब्रह्मदेव श्रेष्ठजुया कमेन्ट ब्वने, वय्कलं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तराजजु, सदां थें नेवाः म्येज्वः 170 लाइ छःपिन्त आपालं आपाः सुभाय्। ज्याझ्वः क्वचाय्क व पूवंक न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् थीथी कैया बारे खँ न्ह्यथनाः तःकैया बारे पूवंक वर्णन यानाः ख्यालि जुजु मदनकृष्ण श्रेष्ठया तःकैया म्ये हाय्काः दकलय् लिपा रमेश कपालीजुं छ्वयाहःगु क्रान्तिकारी म्ये हाय्काः क्वचाःगु ज्याझ्वः 170 यक्व हे च्वछाये बहःजू। ज्याझ्वलय् प्रस्तुत जूगु न्हय्पु म्ये तसकं बांलाः। मनराजा नकःमिया संगीतय् नांजाःम्ह गायक भाजु योगेश वैद्यया छं स्वल खः, जिं नं स्वया छाय् स्वल खः म्ये व जुजु बज्राचार्य व संगीता शाक्यया सलय् थ्वःगु छ हे छम्ह दु युगल म्ये जितः तसकं यःताल। अथे हे विजेन्द्रया सलय् गजल टाइपया म्ये, हनेबहःम्ह भाजु फतिमानं हालादीगु मतिनाया म्ये व संगीता शाक्यया सलय् छ वइगु आशयया म्ये फुक्कं हे बांलाःताल। सन् 1980 गायक किशोर कुमारं दय्कातःगु फिल्म ममता की छाँवलय् महान कलाकार अमिताभ बच्चनं पाहां कलाकार अस्वीकार याःगुलिं निम्हय्सिया बिचय् खटपट जुयाः किशोर कुमारं अमिताभया लागि म्ये महाःगु खँ हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठजुं ज्याझ्वलय् प्रस्तुत यानादीगुलिं ज्याझ्वः झन हे झन झन न्ह्याइपुसे च्वंताल। निपु छु नं खः व उकियात वाक्यय् छ्यलातःगु नं बांलाः। अले न्हापांख्याःया बारे च्वछाये बहःजूगु पुलांगु कथनया खँ प्रस्तुत नं जितः यःताल। बाकी कमेन्ट भाजु रमेश कपालीजुया च्वछाये बहःगु जानकारीमूलक कमेन्ट नाप सहमत यासें जिगु कमेन्ट थन हे क्वचाय्का। सुभाय्, जय मांभाय्, मेगु सञ्चरबार हानं नापलाये। ज्याझ्वः न्यनाः उसि मचासे कमेन्ट यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। लिपा नं थज्याःगु कमेन्टया आशा याये। थौंया कमेन्ट क्वचाल। आः न्हाय्कं खः मन थुकी किपा दयाच्वनी, नुगलय् छकः स्व छंगु किपा थुकी खनी। थ्व म्येया च्वमि व गायक शाक्य सुगत खः। अले थुकिया संगीतकार चाहिँ नि श्रीकृष्ण श्रेष्ठ खः। न्यनादिसँ छपु म्ये। न्हाय्कं खः मन थुकी किपा दयाच्वनी, न्हाय्कं खः मन थुकी किपा दयाच्वनी, नुगलय् छकः स्व छंगु किपा थुकी खनी, नुगलय् छकः स्व छंगु किपा थुकी खनी। ओ हो हो, आ हा हा, थुकी किपा दयाच्वनी, थुकी किपा दयाच्वनी। गुबलय् तुयु जले, गुबलय् खिउँले, गुबलय् तुयु जले, गुबलय् खिउँले। वस्तुया किपा दय्की थःदुने, वस्तुया किपा दय्की थःदुने, जिगु नुगः दुने स्वःसा छं थःत हे खनी। जिगु नुगः दुने स्वःसा छं थःत हे खनी। ओ हो हो, आ हा हा, च्वनी, थुकी छ म्वानाच्वनी। थुकी स्वयाः मनू थःत म्हसीकेगु। थुकी स्वयाः मनू थःत म्हसीकेगु। नुगलय् खालय् मखु, थःत स्वयेमाःगु। नुगलय् खालय् मखु, थःत स्वयेमाःगु। फुक्कं क्वचाय् तज्यानाः थःगु किपा खनी। फुक्कं क्वचाय् तज्यानाः थःगु किपा खनी। हो, हो, हो। हा, हा, हा। थुकी छंगु किपा खनी, थुकी छंगु किपा खनी। न्हाय्कं खमन थुकी किपा दयाच्वनी। न्हाय्कं खमन थुकी किपा दयाच्वनी। नुगलय् छकः स्वःछंगु किपा थुकी खनी। नुगलय् छकः स्वःछंगु किपा थुकी खनी। हो, हो, हो। हा, हा, हा। थुकी किपा दयाच्वनी। थुकी छ म्वानाच्वनी। थुकी छंगु किपा खनी। थुकी किपा दयाच्वनी। थुकी छ म्वानाच्वनी। थुकी छंगु किपा खनी। ला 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 ला। न्यनादिल शाक्य सुगतया रचना व सःया म्ये न्हाय्कं खः मन। आः न्यनेपाः वःगु दु केदार श्रेष्ठया टिप्स, टिप्स थुकथं दु। गुलिं गुलिं मनूत सफलताया च्वकाय् थ्यंके अन थ्यं थ्यं मदयाः मनूतय्त मनू हे गन्ताः तइ मखुपिं नं दु। तर गायक मोहम्मद रफी थुकी ठ्याक्कै अःखः धाःसां ज्यू। छकः मोहम्मद रफीया छम्ह हाइ हार्ट प्रशंसक हुजैफ दारुखानावाला मोहम्मद रफीत नापलाः वल। रफीत नापलानाः उम्ह प्रशंसक तसकं हे लय्ताल। वं उबलय् रफीत थःगु न्ह्यःने म्ये हाःगु स्वयेगु तःधंगु इच्छा दुगु खँ कन। मोहम्मद रफीं धाल, ज्यू, स्वये। वयां छुं दिं लिपा हे संगीतकार जोडी कल्याणजी आनन्दजीया कल्याणजीया फोन वल। कल्याणजी आनन्दजीपिन्सं मोहम्मद रफी तं मयाः नतुइगु हे बन्द यानातःगु जुयाच्वन। उबलय् न्ह्याम्ह संगीतकारं नं थःपिनिगु नाइट कन्सर्ट यायेगु याना वयाच्वंगु खः। कल्याणजी आनन्दजीं नं थःपिनिगु नाइट कन्सर्ट यायेगु तातुनाः मोहम्मद रफीत धाः वन। तर रफीं संगीतकार जोडी शंकर जयकिशनत ई बियातये धुंगुलिं थः वये मफइगु बाध्यता कन। बरु लता मंगेशकरत सःति धकाः सल्लाह बिल। उखे लता मंगेशकरं न्हापा हे कल्याणजी आनन्दजीपिन्त थःथाय् वये मते धकाः धयातये धुंगु जुयाच्वन। थुकिं यानाः कल्याणजी आनन्दजी रफीलिसे तं मयाः आवंलि मोहम्मद रफीलिसे गुगुं नं कथंया ज्या मयायेगु फैसला यानाः नतुइगु तक नं बन्द यानातःगु जुयाच्वन। नतुइगु तकं बन्द यानातःम्ह कल्याणजीया फोन वःगुलिं रफी नं दंग जुल। कल्याणजीं मछिं पहलं रफीत फोन यानाः धाल, रफी साहेब, फिल्म मुकद्दर का सिकन्दरय् जितः छपु म्ये हाय्के माःगु। कल्याणजीया खँ न्यनाः मोहम्मद रफीं धाल, मुकद्दर का सिकन्दरया म्ये ला फुक्कं किशोर कुमारं हालीगु मखु ला? थ्व म्ये नं वय्कःयात हाकूसा ज्यू नि। कल्याणजीं मछिं पहलं धाल, मखु मखु, थ्व म्येया लागि किशोर कुमार मखु, छि हे माः। थ्व म्ये तसकं स्लो म्ये खः। अले थुकिया लागि नुगः थुं दुगु सः माः। खास ला थ्व म्ये हे धकाः ला मखु, प्यझ्वः जक खः। तर थ्व प्यझ्वः फिल्मया लागि तसकं महत्त्वपूर्ण जू, अले छिगु हे सः माः। मोहम्मद रफीं ज्यू धकाः स्वीकृति बिल। मोहम्मद रफीत थः प्रशंसक हुजैफ दारुखानावालायागु इच्छा पूवंकेगु थ्व हे मौका खः धकाः वयात म्ये रेकर्ड जुइगु दिं व स्टुडियोया ठेगाना बियाः अन वयेत धाल। व मनुखं थःत स्टुडियोलय् दुहां वनेत थाकीगु सियाः रफीके भ्वं चुकाः काल। थ्व म्ये रेकर्ड जुइखन वंम्ह प्रशंसक स्टुडियोलय् वंबलय् वं मतिइ हे मतःकथं चौकीदारंनिसें फुक्कसिनं वइत हार्दिक स्वागत यात। उलि जक मखु, संगीतकार कल्याणजीं ला थः लिक्क हे तयाः वइत रेकर्डिङ स्वके बिल। स्टुडियोया चौकीदारंनिसें फुक्क स्टाफतय्सं व वइगु खँ स्यूगु जुयाच्वन। वास्तवय् मोहम्मद रफीं सकसित थः मनू वइ, अले वइत स्टुडियोलय् दुहां वनेत गुकथं नं पंगः थने मते धकाः धयातःगु जुयाच्वन। मोहम्मद रफीं हाःगु उगु प्यज्वः म्ये थ्व खः। जिंदगी तो बेवफा है एक दिन ठुकराएगी, मौत महबूबा है अपने साथ लेकर जाएगी, मरके जीने की अदा जो दुनिया को सिखलाएगा, वो मुकद्दर का सिकंदर, ओ मुकद्दर का सिकंदर जानेमन। मोहम्मद रफी 8 व यचु नुगःया छम्ह ज्वः मदुम्ह प्रतिभा खः। उकिं न्ह्याथें ज्याःम्ह महिता नुगःत नं वइगु न्ह्यःने क्वछुइगु याः। न्यनादिल, मिखाय् तःसां च्वाच्वा मसुइम्ह मोहम्मद रफीया खँ। थज्याःगु खँ न्यनेबलय् झी नं अथे जुइ दःसा ज्यू धइथें च्वनी। तर अपना बानी कहाँ जाएगा, चतंचा ज्वनाः पिहां झायेगा धाःथें का, खः ला मखु ला पासापिं? टिप्सया लागि केदार श्रेष्ठ यक्व सुभाय् दु। आः छपु म्ये न्यने, बुद्धया रश्मि झल्ल खय्काः जीवन लसतां सल्ल न्ह्याकेनु, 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 सल्ल न्ह्याकेनु। रचयिता जीवन देवी कंसाकार, संगीत मनराजा नकःमि, गायक जुजुकाजी रञ्जित। न्यनादिसँ। बुद्धया रश्मि झलल खय्का, बुद्धया रश्मि झलल खय्का, जीवन लसतां सलल न्ह्याकेनु, जीवन लसतां सलल न्ह्याकेनु, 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 सलल न्ह्याकेनु, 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 सलल न्ह्याकेनु। सूर्द्यःया जलं सकसितं खः थें, सूर्द्यःया जलं सकसितं खः थें, प्राणीपिन्त सम व्यवहार यायेनु, प्राणीपिन्त सम व्यवहार यायेनु, यायेनु सम व्यवहार यायेनु, यायेनु, यायेनु सम व्यवहार यायेनु। सुपाँय् मदुगु यचुगु सर्गः थें शुद्धगु चित्तं जीवन हनेनु, जीवन हनेनु। सुपाँय् मदुगु यचुगु सर्गः थें शुद्धगु चित्तं जीवन हनेनु। अनित्य संसार धइगु थुइकाः अहं त्वःताः विनम्र जुइनु। अहं त्वःताः विनम्र जुइनु। जुइनु, जुइनु, विनम्र जुइनु। जुइनु, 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 विनम्र जुइनु। पञ्चशील पालना यानाः सुख शान्ति जीवन हनेनु, जीवन हनेनु। पञ्चशील पालना यानाः सुख शान्ति जीवन हनेनु। मैत्री भावनाया संघय् वा गाय्काः सकसिगु जीवन उद्धार यायेनु। सकसिगु जीवन उद्धार यायेनु। यायेनु, यायेनु, उद्धार यायेनु। यायेनु, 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 एक दृष्टिं थःत म्हसीक, सम्यक दृष्टिं थःत म्हसीक, जीवन चक्रं मुक्त जुइनु, जीवन चक्रं मुक्त जुइनु, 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 मुक्त जुइनु, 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 मुक्त जुइनु। बुद्धया रश्मि झलल खय्‌क, बुद्धया रश्मि झलल खय्‌क, जीवन लसतां सलल न्ह्याकेनु, जीवन लसतां सलल न्ह्याकेनु, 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 सलल न्ह्याकेनु, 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 सलल न्ह्याकेनु, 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 सलल न्ह्याकेनु। जीवन झल्ल सल्ल न्ह्याकेगु म्ये धुंकाः आः छकः मन ब्वय्‌के। आः न्ह्याइपु ज्वःमि न्यने, मन जिगु ब्वयाच्वन पंक्षी थें सर्गतय्, स्वां थें ह्वल जब छ जिगु नुगलय्। रचनाकार सुधीर ख्वबि, लय् डबल शाक्य, गायन डबल शाक्य व दीपा महर्जन। बांलासे च्वंगु छपु न्ह्याइपु म्ये न्यनादिसँ। जिगु ब्वयाच्वन पंक्षी थें सर्गतय्, स्वां थें ह्वल जब छ जिगु नुगलय्। लय्‌ताल जिगु नं थ्व जीवन न्ह्याइपुसे, म्हिगः तक म्हाइपुगु ई थौं यइपुसे। मन जिगु ब्वयाच्वन पंक्षी थें सर्गतय्, स्वां थें ह्वल जब छ जिगु नुगलय्। याकःचा वनाच्वना जीवन लँपुइ, मतिना जःखः लसता थ्व नुगःचुइ। याकःचा वनाच्वना जीवन लँपुइ, मतिना जःखः लसता थ्व नुगःचुइ। काला प्याखं हुले जीवन दबुली, छन्त बीगु मन जुल जोबन छगुली। झीगु थ्व जीवन न्ह्याइपुगु जीवन, मतिना क्यबय् ह्वल यइपुगु जीवन। मन जिगु ब्वयाच्वन पंक्षी थें सर्गतय्, स्वां थें ह्वल जब छ जिगु नुगलय्। पंगः न्ह्यागु वःसां चिका न्ह्याः वने सदां, मतिनाया सागरय् दुबिनाच्वने सदां। हो, पंगः न्ह्यागु वःसां चिका न्ह्याः वने सदां, मतिनाया सागरय् दुबिनाच्वने सदां। ज्वने धुनागु थ्व ल्हाः गुबलें जिं त्वःते मखु, थ्व ज्यान छंगु जुल मेपिन्त बी मखु। मतिनाया यइपुगु झीगु संसार दुने, नुगः स्वां ह्वय्‌क हे जीवन हनावने। मन जिगु ब्वयाच्वन पंक्षी थें सर्गतय्, स्वां थें ह्वल जब छ जिगु नुगलय्। लय् ताल जिगु नं थ्व जीवन न्ह्यइपुसे। म्हिगः तक म्हइपुगु ई थौं यइपुसे। स्वां थें ह्वल जब छ जिगु नुगलय्। म्हिगः तक म्हइपुगु ई थौं यइपुसे। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपांगु म्ये न्यनादिसँ। दार्शनिक म्ये, जीवनया म्ये, थःगु नं मखु, यःगु नं मखु, न्ह्याके नं मफुगु, दिके नं मफुगु थ्व जीवनया म्ये। न थःगु खः थ्व जीवन, न यःगु खः थ्व जीवन, न न्ह्याके फु थ्व जीवन, न दिके फु थ्व जीवन। रचना व संगीत धर्मकृष्ण सिकर्मी, गायक स्वयम्भूराज शाक्य। न थःगु खः थ्व जीवन, न यःगु खः थ्व जीवन, न थःगु खः थ्व जीवन, न यःगु खः थ्व जीवन। न न्ह्याके फु थ्व जीवन, न दिके फु थ्व जीवन। न न्ह्याके फु थ्व जीवन, न दिके फु थ्व जीवन। जि ला केवल गथे जुल थें जिले फु थ्व जीवन। जि ला केवल गथे जुल थें जिले फु थ्व जीवन। न थःगु खः थ्व जीवन, न यःगु खः थ्व जीवन। न हिले फु थ्व जीवन, न हुये फु थ्व जीवन। न हिले फु थ्व जीवन, न हुये फु थ्व जीवन। जि ला केवल गथे जुल थें छ्यले फु थ्व जीवन। जि ला केवल गथे जुल थें। न्यनाच्वनादिल 118.5 क्यःगु नेवाः म्येज्वः। ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानाः ग्वाहालि यानादीपिं छिकपिं सकसित हाकनं छकः सुभाय् बियाच्वना। वइगु न्हि न्ह्याइपुक सुखपूर्वक खुसिया लः थें सल्ल न्ह्याये फयेमा। मेगु सञ्चरबार 119 क्यःगु नेवाः म्येज्वः ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।